iyo samjho Hussain Pak ji qurbani chaje la thi din khatir ye tareekh kehdi qurbani wari da ane Hussain Pak ji da Muharram Sharif te qurbani chaje la qurbani thi din khatir namaz khatir ye na quran khatir mahboob je shariat khatir हाने कुर्बानी हुसैन पाक अदनी ता दीन बचे या खत्म थे हुसैन पाक जो मकसद हो त दीन आबाद थे यजीद जो मकसद हो त दीन खत्म थे चौ आना हो ना अरे ने लफ्ज के कैच करे पाजे दिल में समा जाए नहीं है जो दियाड़ो यजीद जो मकसद हो तो दीन खत्म थे हुसैन जो मकसद हो तो दीन आबाद थे वो इयो दियाड़ो वो आज ते हुसैन पाक दीन बचाए दिनो हाने हुसैन पाक जे को दीन बचाए दिनो हाने मां तवा को कसम नहीं तो पूछा गया पाजे अल्लाह के हाजिर नाज़ो करे खुदा कहुना दई जे दी हुसैन पाक बारे मकसद ते हलौ या यजीद जे मकसद ते पाजे ईमान के हाजिर करे गला हुसैन जो मकसद चाहो त नमाज पढ़न कुरान शरीयत ते हलन हुसैन जो यजीद चाहो जे नमाज न पढ़न कुरान न पढ़न शरीयत ते न हलन हाने को दई जे दी तो असा जे माशरे के कादे छकियो तो वजे दई जो इंदो जे ते दी कुर्बानी हुसैन पाक जी थी कुरान बची मिलो दीन बची मिलो हाने उन दिहाड़े ते तो असा जे माशर में नमाज भी उने नी छड़ कुरान भी छड़ो आ तो उने नी छड़ो आ जिस्म के भी पलीत रखड़ो आ तो उने नी रखड़ो आ शरीयत को परे छड़ो आ तो उने नी ते परे छड़ो आ मां तो को कसम नहीं तो पूछा गया हुसैन राजी थी दो असा के न वो माशरो खबे न असा के वो कचेरी खबे न असा के वो संगत खबे जेके हुसैन जे मकसद के मिटाए यजीद जे मकसद के आबाद करे असा के यजीद जो दर खबे असा के सुन हुसैन जो होते यजीद चवे त नमाज मिटी जे कुरान कुरान तो न यजीद जे मकसद के नमाज भी छडे कुरान भी छडे हुसैन वारो मकसद अख्तियार करनो आ सिर नहीं वजे त लई वजे उने दी नमाज भी पढ़नी आ उने दी कुरान भी पढ़नो आ उने दी फर्ज भी करनो आ उने दी मुस्तफा जी शरीयत ते हली करे यजीद जे दिल के बार वत यजीद तू पाण फैसलो कर असा के छड़ तू पांजे अंदर का पूछा कर तो हुसैन बहत्तर कोंद कुर्बान करे नमाज जेला कुर्बान कराया तो असा जे माशर में वरी नमाज भी उने नी छड़ाई पी वे नमाज छड़ण मा तो को कसम नहीं तो पूछा कर नमाज छड़ण हुसैन जो कमाई या यजीद जो कमाई अबा असा के यजीद वाली पॉलिसी न खबे असा के उहा पॉलिसी के बता सा पाजो मुर्शिद हुसैन राजी थे सुभान अल्लाह शहीद जो सरदार राजी थे सुनो हुसैन ये न चवंदो मुजो गुलाम सर राए मां बहादुर कुर्बान सर कुर्बान पाजो सर भी दिनो रग रग में तीर तो गंदल ते तीन पंजाण जेला सदा तो के एतरी भी लजंदा आई जो नहीं जेडी इकड़ो सजदो ने आत्मा हुसैन जो यो खून जो को तुजे ला वायो तो तुजो बेड़ो दुनिया जे अंदर आखिरत में तरी पया तुजो बेड़ो बस सुनियो पांजे अकीदन के समझो पांजे मसल के समझो असा के पांजे मुर्शिद हुसैन जी पैरवी करे सुभान अल्लाह बाबा उए कम करवा जो हुसैन वारो कम आ ना दादा दा जाओ बेशक सिर्फ जुबानी ता हुसैन पाक जो गुलाम ना है सदराणो अमल भी करनो आ उन ते
تڈہیں حسین پاک انا غلامی قبول پر اوے مالک قبول کر تڈہیں غلام بنو اسا پاجے زبان سا مانو جو چوے بیٹھو تو غلام پر جے کرے اوے پاجے در تے قبول قبول کن تا دنیا دے اندر وہ مقبول بانو بندی سبحان اللہ حسین پاک جو مقصد ایو تے نماز آباد تھی بس جو کو انہیں نہیں تو کہ نماز کو پرے کرے سمجھی وجہ ہے نجے دل میں حسین جو عشق نہ ہے کہ کدے تر برابر بھی حسین جو پیار ہو جیسا تو مکے مسجد میں وٹی جاوے جتے سجدو سے تو مجھے حسین راضی تھی پہکڑے ڈاکٹر کا وہ پوچھا پھر کئی چھا پھر کئی چھا پھر کئی چھا پھر کئی چھا یہ بیٹھو پروگرام میں جیسے نہیں ہے جے دین ماں 5 800 مانو جا جے جا متھا پھٹلا ان دی ملم پٹی ماں کئی وہ ماں جے مطلب ڈاکٹر دے خبر ان 5 800 ان دے جماعت میں جے کے مانو جی تو ملم پٹی کئی ان میں ہکڑو بھی ان جو کو مولوی ہوئے سبحان اللہ ان جو ہکڑو بھی کو اگوان ان قسم گڑی جو سے ان 5 800 مانن میں نہ ان جو کو ہکڑو مولوی ہو نہ کو اگوان ہو تو ما جو دو بھی غریبن کہو بیچارا نظرانہ بھلا بھی مولوی وٹھے ننگر بھی بھلا اوہ کھائے متھو وری بیچارو غریب پھاڑے بس ایترو تچے ویسے مولانا جے کرے ثواب جو کماتا مولوی اگ میں ہو جڑ گھڑ جے ثواب جو کماتا میدان میں لاؤ نا جو سال گزریان عمر کو نہ ڈٹھو تے تو پال کے ثواب جو کماتا تو کیو ہو جے پیارا دوستو دوستو او سنیا مجھے محبوب رسول اللہ منو فرمایا جے پان کے تھک ہیا جے پان جا کپڑا پاڑیا جے بے صبری کئی مجھے پری فرمایا فلاں صبری وہ ماں مصطفی دی امت میں جانا ہے اللہ سنی تے اسا ایو کم نہ کناو پری پانی امت میں جانا کدی چھڑے اسا نماز بھی انہیں نہیں پڑھنا ہوں قران بھی پڑھنا حسین جو سبیلو نیاز بھی کردا ہو حسین جو غم بدیا کے ماں پڑھا بھی ہاریندا ہے یاد میں سبیل کرے ہکڑے کے اونجائل کے پانی پیارے جن پوری دنیا دے اونجائل کے انہاں پانی پیا ڈاڑیا تڑڑ کرے سبحان اللہ جو نا وہ دعا کہو اللہ تعالیٰ تو اسا کے حسین پاک جو سچو پکو نوکر بنائے رب اوے کم کراجے میں اللہ ہے اللہ جو حبیب راضی تھے میوے بزدار وارو اواں کے مبارکا جو اللہ تعالیٰ تواں کے ایڑی غلامی نصیب فرمایا سنے محبوب محبوب جے بچن جی جو ہتے دنیا دے اندر بھی تو اسا جو بیڑو پار تے قبر ائی اخرت میں بھی پری جے بچن جے صدقے بیڑو پار امین جو اللهم صل علی سیدنا شفیعنا و محبوبنا و محبوب ربنا ہا نگر جماعت میں رکھی ونجو نگر وارن کے عرض ہے نگر جماعت دے سامنے رکھی ونجو مجھا مالک ستار محمود جسد کے جو کو محفل میں ذکر کیا ہوئی ہو آئین جو کو نگر نیاز کیا ہوئی ہو